ए हरे आम के लड्डू ए संगवारी हो, देख सकत हो, बहुत अच्छा लगत हवय। इमली के लड्डू। ए ह इमली के लड्डू ए, इमली के लड्डू ए, ए आम के। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हा आगे टूटी फ्रूटी के दुकान। त देख सकत हो, मस्त रंग बिरंग के हे संगवारी हो, बहुत अच्छा लगत हे। लालच आइसे त मैं सोचे देख के थोड़ा से रुक जाओ, रुक के मतलब पसंद आही ओला लेहव करके रुके हो संगवारी हो। त बहुत ही अच्छा अच्छा टूटी फ्रूटी हे संगवारी हो, एक से एक रंग बिरंग के। एला देख के बतावा कैसे लगत हे। अउ ए दे संगवारी हो, ए हरे इमली के, ए इमली के पापड़ी ला देख के काला काला लालच आइसे कमेंट करके जरूर बताहो। ए देख सकत हो, ए दे माउथ फ्रेशनर पूरा मस्त संगवारी हो। अउ ए हरे आम के लड्डू ए संगवारी हो, देख सकत हो, बहुत अच्छा लगत हवय। इमली के लड्डू। ए ह इमली के लड्डू ए, इमली के लड्डू ए, ए आम के लड्डू नो हे, आम के पापड़ी। अउ ए देखो संगवारी हो, ए हरे चॉकलेट। एला देख के तो आप मन ह समझ गे होहू एला का बोलथे तेला। हमन बचपन में बहुत खात रहेन। अउ कोन कोन खाए हो काला काला लालच आइसे, एला देख के जरूर बताहू संगवारी हो कमेंट करके, काखर काखर बचपन के याद ताजा होइसे। मोला तो बहुत पसंद हे। त संगवारी हो, मैं हर ले हवं, मतलब बेर के लड्डू ले हवं संगवारी हो, अउ माउथ फ्रेशनर। त भैया ह ए दे निकालिस हवय, ए दे देख सकत हो संगवारी हो, ए हरे 50-50 के, 50-50 के ले हन हमन संगवारी हो। अउ टेस्ट करे बर ए दे भैया दे रहिसे, जेला मैं ह आधा ल खा डले हव, नहीं खा सके हव ना, त हाथ म रखे हव स्टोर करके, एला मैं ह रास्ता म खाहूँ जात जात। त चलो संगवारी हो, अब हमन ह चलथन।